मुद मेला पंजवान धन गुरु अर्जन देव साहित्यो सबल आपकी सेवा करो मैं सदाई। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंत, गुरु मेरा देव अलग अभेद, सर्व पूज चरण गुरु से, गुरु बिन अवर नहीं में आओ, अन दिन जपाऊं गुरु गुरु नाम। गुरु मेरा ज्ञान गुरु हृदय ध्यान, गुरु गोपाल पुरख भगवान, गुरु की शरण रहो कर जोड़, गुरु बिना मैं नाई और, सतनाम श्री हरि। गुरु प्यारे साध संगत जी, जिन गुरु नानक साहब के गुरु कहो, जेके गुरु नानक साहब का नामदारी बनया, उनके दिलो दिमाग में हिकड़ो ही बल, हिकड़ी शिवा, हिकड़ी आवाज रहंदी आ, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु ही मुझी पूजा है। जेको मां अगरबत्ती वास कनो आहियां, धूप दीप कनो आहियां, उन में भी मुझो परमात्मा है। गुरु गोविंद जंहिंमहिल मां गुरु गोविंद सिंह जो दर्शन कनो आहियां, ओॾी महिल भी मुझे सतगुरु जो दर्शन थींदो आहे। गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंत, गुरु ही मुझो पार ब्रह्म, गुरु ही मुझो भगवंत आहे। गुरु मेरा देव, 33 करोड़ देवी देवता में मुझे गुरु जो वास आहे। अलग अबे जेकी जोगी जपी सती आहिनि, उन्हनि में भी मां परमात्मा जो दर्शन कंदो आहियां। सर्व पूज चरण गुरु से, हर रोज दातार जा मां चरण धोई करे जल पींदो आहियां। गुरु बिन अवर नाही में था, गुरु जे बिना मां कुछ भी न आहे। गुरु आहे तो मां आहियां। अंदिन जपो गुरु गुरु नामा, हर रोज दाता जो नाम जपा तोरा। गुरु मेरा ज्ञान गुरु हृदय ध्यान, मुझे हृदय में गुरु आ, मुझे ज्ञान में गुरु आ। गुरु गोपाल पुरख भगवान, जब कृष्ण भगवान जो दर्शन कंदो आहियां, ओॾे महिल भी परमात्मा मूंखे पंहिंजे न कृष्ण भगवान जी सूरत में दर्शन ॾींदा आहिनि। तंहिं करे छा चयो, गुरु की शरण रहो कर जोड़ प्यारा, तूं भी गुरु जी शरण में जुड़ी कर। गुरु बिना मैं नाही हो, तो पंहिंजे पाण खे एतिरो शून्य बणाए छॾ कि हर ॻाल्हि में, हर सांस में, नंढे से नंढे कम में भी तूं गुरु खे साम्हूं रख, उनखे तूं मुंहिंजो मालिक बणाए छॾ कि दाता तुंहिंजी आज्ञा आहे, तोखे अरदास करे मां कमु कयां थो, तोखां पुछी करे कमु कयां थो, मुंहिंजे कम जी लज ऐं पत तुंहिंजे हथ में आहे। हर कार्य में गुरु, हर कम में गुरु, हर कदम ते गुरु, हर सफ़र में गुरु, हर जगह ते गुरु हुजण सां असांखे कंहिं प्रकार जी तकलीफ़ न थींदी आहे। बोल गुरु नानक देव की, साची दरबार साहिब की।